के देखा भाई मैं? तो के करूँ बाबू, ठाली पड़ा पड़ा टाइम पास हो जा थोड़ा। आँख फूट जाएंगे, ये मोबाइल तो और भी आ जाएंगे, आँख ना आ करती। ले बाबू, कोन चलांदा बस। दवाई ले ली? कड़े ले ली दवाई, लूंगा ही मैं। अरे भागवान, कड़े गई? मैं ले आऊंगा। दवाई ल्या दे। दवाई बस इब लेके आने लाग रही थी मैं। ले भाई, गेर दवाई के थोबड़े में। अरे बेवकूफ, पानी ले आवा है। अक्षय, ए अक्षय, बेटा पानी ले। ना, ना, धकेल ल्यांगे। तू गोली गेर दे, मैं न्यू घसो दूंगा थोबड़े में। ना जी। तो पानी लेना धरा गेल। कोई बात ठा ले। ले आवे है। संदीप भी तगाजा मतना करया करो, बालक से, ले लेवेगा। ये करो तुम, दवाई दो क्या? हंगामा कर रखा है, आवाज तेज तेज आवे। ये ले, ये ले। ले बंदे जी बेटा। आराम ना करेगी, सीधा पानी पीना है दवाई के ऊपर यार। चाहे तो एक कप में घाल के वो में पानी मिला के पींदा। कर लेगी बाबू आराम सारा। बस घणा पानी मत ना पीवे बेटा, दवाई असर ना देवेगी। तो फिर ठीक समा हो जा आराम। आराम तो हो गया, इब तो घणा ही ठीक हो गया। देखो पहले तो फर्क है। सुना, छोरा इब ठीक हो गया है, पहले तो बहुत घणा आराम से। एक काम कर, मेरा रहन लग गया इब यो गोड्या में दर्द है, और या गुद्दी पीछे है, बेरा कोनी के दिमाग सा फिरता आवे है। इब छोरा का रिश्ता ले ले और इसने ब्याह दे। तने बेरा ना के बीमारी है, के बहू भरया होगी, किसी की छोरी की जिंदगी खराब नहीं करा रहे। किसी बात करे है, ईब तो कुणबा के बीच में कही है, किसे माणसा मत ना कह दिए, कोई रिश्ता भी ना होने देवेगा। तो मैं पागल हो रहा हूँ? तो फिर? जो बाहर बोलूंगा, ये माणस घर के बैठे होंगे। हाँ, ठीक कहूँ सूं मैं, ध्यान रखिए इस बात का। और दुनिया के बालका को है बीमारी, और सब ठीक होवे हैं। इसे तरिया मत पढ़ावने, जो कुछ पांचवी का छात्र हूँ मैं। बाबू, माँ सही कहवे है, भाई का ब्याह करवा दे, दिक्कत के है? पागल थोड़ी हो रहा कि मैं। मन्ने चिंता ना है, तन्ने चिंता है, और तेरी माँ ने। बाबू, तन्ने कह तो दी, किसी की जिंदगी क्यों खराब करी, तो भाई की जिंदगी भी तो खराब हो जाएगी। थारे बाद म्हारा कौन है, बता? भाई का कौन संभाल रखेगा? ब्याह पाछे कम से कम गुन्नू तो हो जाएगा, कोई तो साथ है। बता बाबू। इस बात की चिंता मत कर यारो बने। बाबू, चिंता क्यों नहीं? तै बता, एक ना एक दिन सब ने जाना है। टाइम पे ब्याह होगा। थारे टाइम पे होगा बाबू। थारे मैं घूमण लाग जाऊं, किसी के नहीं पकड़ ल्याऊंगा। ना बाबू, आपन तैयारी कोन करी थी। तो तैयारी करो। कल तो मानने की बात कोनी बाबू। इसकी तो ये रामायण से बेटा, यो मानना कोई नहीं। ए बताऊँ माँ, तुम रोज इस बात का जिक्र ना करया करो, ठीक है? तुमने करना हो तो कर कराओ, ना तो फिर रहने दिया करो खामखा ना। भाई, बेटा। रोज ले। बता, तै बता, कोई हारी बीमारी हो जाए माँ के। दुरुपयोग। ना बाबू ने की मानदा, ना मन्ने की मानदा, ना तन्ने की मानदा, कौन करेगा भाई? बेचारी माँ के भी आस है कि तेरा ब्याह हो जाएगा, माँ ने सुख मिल जाएगा, काम करने वाली आ जाएगी, माँ की भी देख रेख हो जाएगी भाई। तू इस बात पर तो बड़ा ध्यान दे रहा है। कॉलेज हफ्ते में 3 दिन जा है, पढ़ाई पे ध्यान दे ले अपनी पे, और तेरा ब्याह कर दूं। मेरा तो कोन करवाना बाबू ब्याह, भाई की बात कर रहा हूँ, भाई का ही कर दे। इसका तो इब ना करूं, तेरा कर दूं। नाटण लाग रहा है बाबू। स्याणा, उम्र के अनुसार सारे काम हो जावे। इब यो स्याणा हो रहा है, यो पढ़ाई करण लाग रहा है। जब एक बालक मिले है तो पहले बड्डा इन्हें ब्याह दिया, जब दो कट्ठी मिल जावे ना तो हम दोनों का भी कर देंगे। ऐसा है, मैं पड़ोसी ना हूँ, इनका बाप हूँ, मन्ने भी चिंता है। बेरा से बाप से इनका, फिर बाप आला फर्ज से ना, वो पूरा करे। देख, इस छोरा ने के सुथरी बात कही से, और मन्ने चिंता खाई जा रही है। मेरा बेटा जिस दिन ब्याह जाओगा ना, उस दिन मेरी चिंता खत्म होगी। थोड़ा बहुत तू भी ध्यान कर ले इस पे। अरे, चिंता तो मन्ने भी है। तू लुगाई है, रो दे है, मैं आदमी हूँ, मेरे तो रोया नहीं जांदा। और दूसरा, या बीमारी इसी है, फेर उभरे ही गांव में थू थू हो जाएगी। छोड़ के चली गई वा, बेइज्जती तो डरूं हूँ मैं। अच्छा। बाबू, एक बात था, काल का किसने के बेरा के होगा, होण दे ब्याह। काल का तो ना बेरा, फिर क्यों ब्याह ब्याह कर रहे हो फिर? न्यू कोनी बेरा अक बीमारी आवेगी कि नहीं आवेगी, फिर इसके आगे गा गा के ना जरूर बीमार और कर देवेगा इस छोरा ने तू। तो शुरू किने की थी? तेरा जकोई आगे बैठ के ये गाने गाने क्यों शुरू करे तने? छोरे ने बीमार कर देगा बोल बोल के। ठीक सै, हाथ जोड़ू सूं तेरे तै, कही अर ना कही बराबर सै। अर एक काम कर ले, खेत में चल्या जा। फेर हो गया हूँ, तो मैं दवाई लेके नहीं और आराम कर लूँ थोड़ी देर। मैं भी तैयारी कर लूँ भैया की। हाँ, तू भी कर ले, कोट पैंट सिमा तेरे भी। ज्यूकर मास्टर काम दिया रह ना बाळकां ने, न्यू दे ले, पूरी लिस्ट बना ले तड़के शाम ताई, मन्ने कित कित जाना है, कित खेत में कब जाना है। साली रांड ये करे जागी सारी हाण। या लुगाई मन्ने शुरू तै पसंद कोन्या। देख ले, दे बोलना, हैं? देख स्याणा, मन्ने तो आज आ गया कति कीर्तन में मजा। इसा कीर्तन मन्ने किसे का भी नहीं देख्या, के डूंगे मार मार नाचे। ऐसा है, इसते भी अच्छे गायक बुला दूंगा, अपने भी करवा ले यो, ब्याह होया है छोरे का। सच्ची है? और? बुला देगा? हाँ, बुला दूंगा। फिर तो मैं भी मेरी यारी प्यारियां ने सारियां ने बुलाऊंगी। यारी प्यारियां ने नहीं, सारी तो रिश्तेदारी बुलानी पड़ेगी, भाईचारा बुलावांगे। तने बेरा है, ब्याह में तो हमने कुछ करया नहीं, पड़ोस में मौत नहीं होगी थी। ठीक कहो स्याणा, रिश्तेदारी में बेरा दे, और जिसका खा रहा क्या है ना, वो उलाहना उतर जावेगा अपने सर पे। यो ये तो कह रहा हूँ मैं। और स्याणी देख, एक बात और बता दूं, म्हारे घर में कोसा बाळक पींदा नहीं है, मैं नहीं पींदा। पड़ोस में मैं देखा है ना, छोरे की, बहू की, सासू की लड़ाई मची जा है ना। मचे सै। तने बेरा है ना, हर घर की या कहानी हो रही है। और बहू ने बेटी बना के रखिए, सासू मत बनिए, माँ बनिए तू। देख कुलदीप के बाबू, सब तै ज्यादा चा मेरे चढ़ रहे हैं। अर देख, भगवान ने अपने तो छोरी दई कोन्या, अर इस बहू ने के, मैं तो अपनी बेटी बना के रखूंगी। देख लिए, जे बेटी बना के ना रखी, मन्ने भी लोग रामफल कहा करें, टाकणिया ने लीले कर दूंगा, बता दी है। कोई बात ना स्याणा, जे मेरा में गलती पा जावे ना, तो तेरा जूत अर मेरा सर। भैया, ये उम्मीद रखूं तेरे ते। ठीक है, इब चाल, चा पानी ला दे। चलो। नहीं? दवाई लाओ थी रे। लाऊं हूँ, देखियो थैली की क्या हालत हो रही है। दवाई तो मन्ने कर दी, फिर भी साफ। ढक्कन ने टाइट बंद कर दिया करो दवाई लेके, सारी चिड़पड़ी हो रही है। लिया तो गोली दे दे। लो, क्या ही ले ली। वो एक बात तो मन्ने कदे पूछी ही कोन्या, ये रोज दवाई ल्यो आप, किसकी ल्यो, क्या दिक्कत है? ये दवाई है ना मेरा। बेटी, इसका मोती झारा लग रहा था अर ब्याह में परहेज टूट गए, इसका वो मोती झारा का दाना ठपक रहा है बेटा, इसकी तो दवाई चल रहेगी। अच्छा माँ, म्हारे गांव में एक आदमी झाड़ा लगावा है, मैं अपनी माँ तै बात कर लूंगी, उड़े झाड़ा लगवा दो ना इनका। बेटी, म्हारा बहुत पुराना डॉक्टर सै वो, अर दवाई उसे की लागै सै। फिर भी माँ, ये दवाई गरम बहुत हो है, दिक्कत कर देंगी नू लगातार खाएं। ए बेटी, मोती झारा की गरम देवै सैं डॉक्टर, जब्बे तो यो दाना बाहर लिकड़ेगा। जब्बे तो कहूँ माँ, कोई देसी इलाज हो जा, झाड़ा झूड़ा लाग जा तो दवाई कम हो जा। चल बेटा, तू दवाई दे, सोचांगे इस बात में भी। ठीक सै माँ। ले। ले ली? माँ। और नू कहूँ था, बैठ जाए पर। क्यों लको, बताण क्यों देंदी? ब्याह पट्टा कदे कदे। बेटा, बेरा तो पटेगा, इब नए नए बाळक सैं, अर तन्ने कहने की किसी भी जरूरत ना सै। ठीक सै माँ, कै दिन लकोगी नू? तेरे कहनी जरूरी सै, दवाई ले जा और आराम कर ले। ठीक सै। हाँ। अक्षय कड़ गया? अक्षय जा रहा होगा बाहर ना, मैं बुलाऊं सूं एक बारी छोरा ने, ठीक और सै? बाबू? बाबू खेत में जा रहा सै और वो भी आण में का सै। मैं भी जाऊँ, कई दिन हो खेत में जाए। दवाई लई सै ना, आराम कर ले स्याते के। कोना, पड़े पड़े कड़ दुखाण लागी माँ मेरी। ले भाई, घूम आ। बहू ने कह दी हूँ, रोटी सेक देगी, रोटी खा के हाँ, चले खाऊं भाई इतना। अच्छा। ले, चलो, बचगी आड़े ते तो इज्जत है। और छोरा जब बता देगा ना, तो मुश्किल हो जाएगी। ले भाई, कुलदीप का ब्याह हो गया? कुलदीप का तो ब्याह हो गया। ये मन्ने भी किमें दे बाबू। के दूं तने? फीस भरवानी एक तो। और दूसरी बात, मैंने एक दो यार दोस्त पर रुपये लिए थे भाई के ब्याह में। तन्ने क्यां के ले लिए? तन्ने कपड़े धुवाए थे बाबू? और जूते भी ले रहा मैं, कपड़े भी मैं ले रहा। कित आए वो रुपये? सबके पीसे दिए थे, पागल मत बनावा। कै रुपये दिए थे बाबू तन्ने? लत्तां के दिए थे। 2000 रुपये पकड़ाए थे। फिर? तन्ने बेरा है, 3400 के तो जूते आए थे। ये बता। तो 10,000 आले लेने थे, 3400 के तो कहाँ, भिखारी आले लिए। ब्याह कदे कदे आ बाबू, मुझसे कौन रोजा काम से। अर मन्ने देखे रे, और भाई ने देखे के मन्ने देखे। अच्छा रे। और के? ये रुपये दे दे, 12,000 रुपये। हैं? 12,000 रुपये, 2 महीने तो फीस है। 12? हाँ, कम मांगू सूं। भाई, तने बेरा है। घर के खर्चे, भाई की दवाइयां पर कितने पीसे लागण लाग रहे। तो अरे बाबू, खेती ये तो है। ये तो देने पड़ेंगे। तन्ने बेरा इस बात का, 2000 तन्ने दिए थे किमे मैंने दोस्त पे लिए, फिर काम चाल्या, वो दोस्त के देने ही और किमे फीस देनी है। तेरा बाबू अंबानी ना है। तो मन्ने कोई 12 करोड़ थोड़ी मांगे बाबू, 12,000 मांगे हैं। करोड़ां के बराबर है म्हारे ताईं तो। कोई ना बाबू, तू दे दे जल्दी ही, फिर वो बड़न कोन दे कॉलेज में। कितनी महंगाई हो रही है, देख के चालो भाई, न्यू गुजारे ना चाल्या करदे। कोई नहीं, नौकरी लाग जाऊंगा, सारे पूरे कर दूंगा। आजा भाई। इसे बाट में तो आधा बूढ़ा हो लिया बाबू। और? अच्छा। पूरे कर दूंगा, पूरे कर दूंगा। अरे तो कॉलेज क्लियर तो होने दे, अब पहले देख लियो। अब भाई साहब, बालक पढ़ते पढ़ते लाग जाए, बताइए बाबू। वो बालक हो। हाँ, तो वो समझदार है। वो लायक वो लाग जा फैक्ट्रियां में, लाग जा 8-8 हजार में भी, अपनी जिंदगी खराब करते हैं, 14,000 में एंड। नौकरी में भाई। ना, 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 ना। 3400 के तो जूते ले आया है यो। हाँ? बताओ। 34 रुपया काम नहीं इसका। बाबू। पीस्यां का बोले। उसने के बताओ है, तीन बार अपना ससुराल जाए, वे पैर के जा है। फिर? फिर? तो नए तो ना ले आया। देख ले कितना लायक है, अपने घर में देख के चल रहा है। ना, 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 लायक वाली बात कोनी बाबू, हकदार तो यो भी सै, पैर तो इसने भी सै। बता, एक चीज दो काम आ रही है। तो सस्ते हो तो भी पैर ले हम तो भाई। घर में आ गई चीज तो बात यूज करेगा, दोनों एक से हो। वाए तो कुछ बाबू, ये लेने की जरूरत कोनी, कई दिन चल लेंगे वे। लोग कोनी टूट जाए जब्बे। मैं कहने लग रहा, अरे 10-20 हजार की लेनी थी, अच्छे दिन चल पड़ते। ओ बाबू, मुकदमा मत बनावे। जरूरत है नौटंकी बाबू, कोई फायदा उनका ना समझाना। भाई, कॉलेज की फीस मांगू सूं, नौटंकी वाली कौन सी बात है इसमें? हाँ, तो दे दे बाबू, फीस तो देनी पड़ेगी। फिर? फीस ना मांगदा, न्यू कहे अपने दोस्तां तै उधार लिए थे। चल भाई, एक मिनट। बता। तो या तो बाबू ने 2000 रुपये दिए थे भाई मेरे ते। सट्टा लाग रही है। अच्छा रे। तन तो ज्ञान था सारा। तो और क्या मांगा? कै रुपये कपड़े आओ हैं? 1000-1200 रुपये में जोड़ी आ जाए। कपड़ा ही बूझी मैंने, चिथड़ा ही ना बूझी। और रतन टाटा जांदा जांदा फैक्ट्री नाम कोन करेगा कदी भाई? हिसाब तो रहेगा तो बढ़िया रहेगा। भाई के लक्षण तो इसे देख रहा है यो, देख के कर रहा है। वो टाटा बिड़ला ए फैक्ट्री नाम करवा गया हमारे, करण दे ने खर्चे। कोई ना बाबू, फीस फास तो दे दे ना, छोड़ क्यों माथा मारा काम है। कॉलेज का टाइम हो भाई, बाबू ने बता। कितना? कितने चाहिए बता? 12,000। 12,000 नहीं मिलेंगे। ले। 8-10 हजार रुपये जो फीस है वो ले जा, बाकी फीस भाई ले। तू किसी बात करे है, उधार ले रखी हुई है रे। वो फिर दे दी कि मैं दे दे। फीस क्या है? 9500 तो फीस है। क्या मांगू सूं? दे दे बाबू, लेके जाएगा, कौन सा डब्बा? 2500 टाइम खराब कर रहा। जा भाई, तू ले ले, जा, माँ धोरै ले लिए। अपनी माँ धोरै ले लिए। ठीक सै। तुक्का मार दिए, माँ धोरै ना, माँ धोरै ना, 95 रुपये दिए। सही कर बात भी। वाह, ये तो सिर पर चढ़ा रही है इन्हें। हैं? वाह, ये तो सिर पर चढ़ा रही। बात करे है। रुपये कोन दे किसे ने भी। 50 रुपये मांगे मैंने, एक दिन चाय पत्ती का पैकेट लेना था। हाँ। नू बोली 45 का, पाँच। परामठा खुआ सका था फालतू। रुपया कोई बात ना। ठीक है जी, ढाल के ताईं इसी होनी चाहिए। ठीक सै। माँ, माँ। हाँ बेटा। माँ, सवेरे मैंने आपका आगे जिक्रा करया था ना, वो म्हारे गांव में झाड़ा लगा हुआ है। अच्छा। मेरी माँ का फोन आया था, मैंने अपनी माँ ते भी बताई, तो मेरी माँ नू कहती, बेटी, वो हफ्ते में 2 दिन लगा हुआ है, मंगलवार ने और शनिवार ने। तो एक काम कर, तन्ने भी घणे दिन हो गए ब्याह पाछे एक बार भी ना आई है, तू आ जा हफ्ता के, हफ्ते के बटेऊ आ जाएंगे। रुक जाइयो दोनों जने, झाड़े भी लगवा दूंगी। देख बेटी, तू चली जा, और मैं कुलदीप ना कोनी भेजूं। क्यों माँ, इनने क्यों ना भेजो, ये क्यों ना जा सकते? देख बेटी, सासरा में जाके ना परहेज टूट जाया करे हैं। क्यों? लाड चोचल्या में तेरी माँ केरा चूरमा बना दे, के माँ और बना दे तली पली चीज। क्या तो बनाओगी? मेरी माँ ने बेरा कोन्या मोती झाड़ा कितनी बेकार चीज हो है। ए बेटी, परहेज ना निम्या करे। माँ, ठीक हो जाएंगे और तो के है, रोज रोज दवाइयां पे थोड़ी चाले माणस। हाय बेटी, मन्ने न्यू कह दी कि इस छोरे की लंबा इलाज चालेगा और तू चली जा, मैं तन्ने नाटती कोन्या। ना माँ, फिर मैं भी के करूँगी, फिर ये देखूँगी, कोई ना। चली जा, त्योहार का टेम सै, कोई बात कोई नहीं, जाके ना दूसरे दिन आ जाएगी, तेरा भाई ना कह दूंगी, वो छोड़ जावेगा। ठीक सै, तो रुक आऊँ 2 दिन। हाँ, थारे तू 2 दिन रुक आ बेटा। ना बेटा ना, मन्नै बूझिए, मन्नै कह दी, मेरे पर भरोसा कर बेटी। ठीक सै माँ। और के? देख, छोरा नै तो किसी हालत में ना भेजूँ मैं, सै बेशक बूझ ले छोरा तै। माँ! सुनो के? सुनो के? देखिए, मेरा हाथ कट गया। माँ भी कोनी उरै, पट्टी करो रे। देखो ना, कितना खून निकल। क्या हो रहा है आपका? क्या हो रहा है आपका? पागल हो रहे हो के? साफ करो ना इसने। पागल हो रहे हो क्या आप? माँ! माँ! छोड़! क्या होगा? माँ! माँ! पकड़, पकड़। अरे भैंस का इंजेक्शन लिया वो, ये बाप ना हो। पकड़, पकड़, पकड़। ला, ला। माँ। बेटा। क्या हो गया उनका? बेटा, मन्नै इसा ढंग लाग्गै है कि भाई इसका ओपरी पराई होगी थी, और वा ओपरी पराई फेर होई सै। लाडो, रो मतना। माँ, तम इलाज क्यों ना करवाते? कदे किम्मे, कदे किम्मे। बेटा, हम न्यू सोचां थे, अगले इसका मोती झारा ठीक हो जावे, फिर इलाज करवावांगे। अर इब तो बेटा करवावणा ही पड़ेगा इलाज हमने। माँ, तुम मन्नै ले क्यों आए उड़ै तै? मन्नै उनके धोरै जाणा है। बेटा। आजा माँ। प्रिया। के बोले डॉक्टर? के बोल रहे थे बाबू डॉक्टर? थोड़ी खाल बच रही थी, सब अलग हो गया। डॉक्टर ने पूरी कोशिश करी, तो फायदा कोनी, काटनी पड़ी आंगली। अच्छा तो। हाँ। भाई, इसका भी ख्याल रखो और एडमिट करवाना पड़ेगा हॉस्पिटल में। देख। बाबू, किसी बात करे है, तन्नै बेरा कोनी, और क्या हालत बना देंगे। एडमिट करेंगे, करंट लगाओगे, कदे किमे करेंगे, उन्हें कहानी समझ में आनी कोनी, अपनी करेंगे वे तो। या हरकत तेरी माँ गेल्यां करी थी, देख्या था पाछे तेरी माँ का के हाल करया था। तेरी माँ के एज में थोड़ी हाण खोल दिया था, सारी कड़ पाड़ दी थी। तो बाबू, कोई बात कोनी, तन्नै बेरा है, पीछे भी हफ्ता में ठीक हो गया था, और टाइम लग जाएगा जब तक कंडीशन सही नहीं हो। कोई बात कोनी, मैं खुआ दूंगा, मैं पिला दूंगा, लेकिन डॉक्टर को लेके जावां, वो बुरा हाल मचा देंगे। माँ, क्या कहने लग रहा है बाबू? तू तो न्यू कहती ओपरी पराई है। बेटी, पीछे सी थोड़ा सा इसके न्यू तकलीफ सी बन गई। माँ, बात क्या है, वा बताओ मेरे तै। और ओपरी पराई में डॉक्टर के कौन लेके जाया करे? ओपरी पराई तो मेरी ताई के भी है, उसने तो कोई ना लेके जांदा। और न्यू बुड़के भरण कौन भाज्या करे? माँ, के बात है? मैं बात बूझू हूँ। चुप क्यों है? इब जवाब क्यों नहीं देंदी? उस टाइम मुंह माथा फूकूं ना तेरा। क्यों इसके ब्याह के चक्कर में इसकी जिंदगी खराब करो हो, हैं? माँ, जवाब क्यों ना देती, बोलती क्यों कोन्या? स्याणा, मन्नै के बेरा थी, या आफत भी आ जावेगी। बेरा कोना था, आंख्यां देखे माखी खाई है तने। माँ, के कहण लाग रहा बाबू? और क्यों होया था तेरी गेल्यां? बेटा, तेरा खून न देख के न जो तेरी गैल हरकत करी है ना, तो मेरे भी एक बारी चोट लागी थी। बेरा है इसने के करया, यो मेरे धोरे ही बैठा था। माँ, जब थमने बेरा था पहले तै अक इसी पागल वाली हरकत करे है, तो मेरी जिंदगी क्यों खराब करी? और फिर ये इसी हरकत क्यों करे है? क्या कारण है इसा? बेटा, मैं बताऊंगा। ये बेहुद्दी ने तो सारी बात छुपा रखी है। यो बालक सा था, बाहर गया रोटी देण कुत्ते ताईं, और पागल कुत्ता था, उन्हें काट लिया था यो। इतनी बड़ी बात लुकोई थमने। मैं ना रहूं इस घर में। एक दिन भी ना रहूं। हमने एक बार भी नू ना सोची अक मेरी पूरी जिंदगी खराब हो जाएगी। अर इब तो इसने मेरी आंगली खाई है। इस ढाल के जानवर का के भरोसा, पूरी ना खा जा तो के करूंगी मैं? बेटी, किसी बात करे सै? ए ब्याह होणे के बाद में धणी बीर का जीवन मरण तक का साथ हो सै। अर मैं भी तो एक माँ सूं, आए मैं कित छोड़ के चली जाऊं बेटी? दवाई का टाइम हो रहा है भाई का, तू जाके दवाई ले आ। बेटी, तन्ने तो एक मिनट में कह दी अक इस जानवर की गैल मैं ना रहूं अर मैं चली जाऊंगी। लोग लुगाई का तो जीण मरण का साथ हो सै, अर मैं तो एक माँ सूं, ए मैं छोड़ के कित चली जाऊं? बता मन्ने, कित चली जाऊं मैं? हाँ, तो यही बात तो मैं कहूँ हूँ, थम तो माँ हो, जाम राख्या है थमने तो, भुगतना पड़ेगा, मजबूरी है थारी, करना पड़ेगा। पर मेरे तो जबरदस्ती पल्ला बांध दिया, मेरी तो जानबूझ के जिंदगी खराब करी थमने। बेटी। थमने ठीक ना करया यो। के कहूंगी मैं अपने माँ बाबू ते? अर थम के मुंह लेके खड़े हो जाओगे उनके आगे? हो कोई जवाब देण जोगे? बाबू। बेटा। मानूं माँ ने सारी बात छुपाई, पर थारे मुंह के चेपी कोन लाग रही थी। मुंह में बोल थे थारे, बोल सको थे। बेटा। बेटी, माफ कर दे हमने। 10-5 हजार में नौकर राख ले और कोई इसकी सेवा करण दे। के परता करना जरूरी था? बस बेटा बस, हमने नहीं जाणती, मेरा बेटा दोबारा बीमार हो जावेगा। ठीक हो गया था यो। बात ना कह माँ, या बात ना कह तू। सारा ज्ञान है तन्ने, सारे ढाल का बेरा रहे, किसी बीमारी के है, ठीक होगी, कोन्या है। बस बेटा। पर थमने खुद की औलाद का मतलब था, दूसरा की औलाद का मतलब ना था। हाँ बेटी, तू सौ की सौ ठीक कह, लेकिन न्यू बता बेटी, किस माँ बाप के अरमान ना होते अपने बेटे ने ब्याहण के? बहू आ जा, यो बीमार था, हमने बेरा था, लेकिन संभाल रखेगी कौन, किसका भाई बाण हो? बेटी, तेरे गुनाहगार हैं हम। मैं तो फिर भी इन्हें मना करूँ था अक मत करो ब्याह। बाबू। लेकिन मजबूरी में करना पड़ेगा बेटी। थारे सपने अरमान हो के, और किसे के माँ बाप के कोनी होंदे? अक बेटा के माँ बाप सब तै ऊपर हो हैं। छोरी ब्याह दी, इसका मतलब यो कोनी मेरे माँ बाबू पराए होगे। उनके भी सपने, उनके भी अरमान हैं। उनने इस बात का बेरा लागेगा, के सोचेंगे वे? अर बाबू, इब या बात लुकण आली कोन्या, छुपा ना सकदी मैं। मन्ने ना बेरा था अक थम इतना बड़ा खेल खेलण लाग रहे हो। किसे लायक ना छोड़ी थमने मैं, पर मैं रुकूं कोन्या इब इस घर में, किम्मे भी हो जाओ चाहे। कुलदीप के पापा, जब मैं तेरी बात मान लेती ना, तो आज या बेइज्जती ना होए। सारे के थू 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 हो जाएगी। नू कहेंगे, छोरा ब्याया अर बहू छोड़ के न चली गई। या बेइज्जती क्यूकर सहन करां हम? अरे आंसू मत टपकाओ, तेरा आगे हाथ जोड़ जोड़ के कहा करता मैं, मत ब्याह, मत ब्याह, मेरी बेइज्जती हो जाएगी, गांव में थू थू होवेगी। अरे इब तू बेइज्जती महसूस करने वाली होगी, डूब के मर जा, किते पानी पा जाता तने। न्यू मत सोचे, बोड़िया का जीवन बर्बाद हो गया, गेल तेरे छोरे का भी हो गया, ब्याह भी दिया, कवारा भी रह गया, किसे दिन का नहीं रहा। तो कौन सा कुआं में डूब के मरां इब? मर जा तो अच्छा है ना, और कुकर्म करेगी तू, और जीना हराम करेगी। हाथ जोड़ जोड़ के माफी मांगू था तेरे ते, वो दिन याद कर तू। मैं भी न्यू सोचू थी मेरा बेटा ब्याह जावे, अरे ये ब्याह ना कुंवारा किसी दिन का भी ना रहा। जब तने बेरा था ना इसका कौन सी बीमारी है, बेरा होंदे और भी तने एक नहीं सुनी, रोटी भी देनी बंद कर दी थी तने मेरे ताई। यह तो सोच पर मेरी पे पत्थर पड़ गया। रोई और सारे रोवा दिए, तू क्या रोवे है? चल भीतर बैठ के सारे लोग इकट्ठे रोवांगे। बाबू, खोल दे न, मन में बांध के आता रखे हूँ। ना बेटा, दो चार दिन और ले जा बेटा। क्यों बाबू? प्यारा बेटा है ना मेरा। बांध क्यों रखे हो तो बाबू? प्रिया। उरा। बैठ जा। छोड़ के जाओगे तुम मन्ने? थमने भी मेरे तै ना बताई, इतनी बड़ी बात छुपाई, क्यों करया इसा? मन्ने तो कोई बात ना लकोई आप तै, सब किमे बताया, फिर आपने क्यों लकोई? मैं तो मजबूर था प्रिया। न्यू बात ना करो, मेरी आंख्यां में आँख घाल के बात करो। अर इब भी सच बोलियो, हाथ जोड़ूं मैं आपके आगे, कोई सफाई ना दियो। इब के रह गया सच अर झूठ? तो सब किमे तेरी आंखां के स्यामी प्रिया। माँ नू बोली, बेटा तू कुछ ना बोलिए, घर बर्बाद हो जाएगा। और प्रिया, मन्ने नू ना बेरा था कि या दिक्कत इतनी बढ़ जाएगी। तेरी चोट देख के ना काबू ना होया। लेकिन मेरे तै नू बताओ, मैं के भरोसा करूं कि दोबारा ये दिक्कत ना होगी? इब्बे तो किमे भी कोनी, कल नू बाळक भी होंगे, सब किमे। फिर के कहूंगी, के जवाब दूंगी? मैं इब कुछ कोनी कहूँ प्रिया, तेरी मर्जी है, जाण का फैसला तन्ने कर ए लिया। हाँ, अगर तू रुकणा चाहवै तो तन्ने ध्यान राखणा पड़ेगा, मेरे किन किन चीजां तै दिक्कत है। अर फिर भी तन्ने जाणा है, अपणा घर बसाणा है, तो जा, दूसरा ब्याह कर लिए। घर बसाणा? घर तो उजाड़ के जाण लाग रही हूँ। दोबारा दोबारा किसे के घर बसे है के? घर तो एक बार बस्या करे, दोबारा नहीं। अर या बात आपने किस तरह सोच ली, अक जाके दूसरा ब्याह कर लूंगी? इतनी गिरी हुई ना हूँ मैं, पर मैं उरे किस तरह रहूँ, या बताओ। पर मेरे एक बात दिमाग में घूम रही है, पूरी जिंदगी किस तरह लिकड़ेगी, मेरे समझ में ना आ रहा। और हाँ, माँ ने वा बात भी ठीक कही कि लोग लुगाई का तो जीवन मरण का साथ होया करे। मैं आप तै एक बात पूछूं, अगर ब्याह बाद मेरी गैल इसा किमे बण जाता, तो आप मन्ने छोड़ के चले जाते के? मैं किस तरह छोड़ देंदा तन्ने यार? मन्ने माफ कर दो, मैं छो छो में बेरा ना के के कहगी। बस थमने झूठ बोल्या, वो मेरे तै बर्दाश्त ना होया। मैं थमने कित्ते छोड़ के ना जाऊं। हो जाएगा इलाज, होगा तो, ना होगा तो मैं ध्यान रखूंगी उन सब चीजां का। जित्ते बेटी, अपणे बाबू की जुबान का भरोसा रख। बड्डे तै बड्डे डॉक्टर तै, बड्डे तै बड्डे हॉस्पिटल में अपणे बेटे का इलाज करवाऊंगा, ठीक करवा दूंगा बेटी। बेटा, तू चली जाएगी ना, मेरी इज्जत का के होगा? गाम में लिकड़ण जोगा नहीं रहूंगा, और ना यो छोरा ठीक होगा। हाथ जोड़ के माफी मांगू, जाइए मन्ने, और ना यो छोरा कदे ठीक होगा। मैं कित्ते ना जाऊँ बाबू, मन्ने भी माफ कर दो। मन्ने छो छो में बेरा ना थारती के के कह दिया। और हाँ बाबू, इलाज करवावांगे आपां, ठीक हो जाएंगे ये। तन्ने बहुत बड़ा एहसान करया बेटा मेरे ऊपर, ऐसी बहू सब ने दे।